एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। सुप्रीम कोर्ट ने दफा 370 हटाए जाने आले फैसले गी बरकरार रक्खेआ। जम्मू कश्मीर गी परतियै राज्य दा दर्जा देने ते सितंबर 2024 तोड़ी असैंबली चुनां कराने दे निर्देश जारी कीते। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दफा 370 हटाने बारै सुप्रीम कोर्ट दे फैसले गी ऐतिहासिक करार दित्ता। उनें आखेआ जे अदालत ने पूरी सूझबूझ कन्नै एकता दी भावना गी निग्गर कीता ऐ, जेह्ड़ी भारत दी जनता गी पूरी चाल्ली इक दुए कन्नै जोड़दी ऐ। जल शक्ति मैह्कमे दे माली आयुक्त शालिन काबरा होर पंचैत चजवाल च विकसित भारत संकल्प यात्रा च शामल होए। ते जम्मू खित्ते च विकसित भारत संकल्प यात्रा बरोबर जारी, यात्रा दौरान सरकारी स्कीमें बारै जानकारी फैलाई जा करदी ऐ। खबरें दी तफसील कन्नै नरेश शर्मा। सुप्रीम कोर्ट ने इक बड़े महत्वै आह्ले फैसले च भारत दे संविधान दी दफा 370 गी हटाए जाने आह्ले केंद्र दे फैसले गी वैध करार दित्ता ऐ। इस दफा कन्नै पैह्ले आह्ले जम्मू कश्मीर गी इक खास दर्जा हासल हा। केंद्र ने 2019 च दफा 370 गी हटाई दित्ता हा ते द'ऊं केंद्र शासित राज्य जम्मू कश्मीर ते लद्दाख बनाई दित्ते हे। प्रधान न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ हुंदी अध्यक्षता आह्ली पंजे जज्जें आह्ली बैंच ने एह् फैसला सनाया ऐ। 4 ब'रे पैह्ले दफा 370 गी हटाए जाने सरबंधी केंद्र दे फैसले गी चुनौती देने आह्ली याचिकाएं दी सुनवाई करदे होई सुप्रीम कोर्ट ने एह् फैसला सनाया ऐ। सर्वोच्च अदालत ने आखेआ जे दफा 370 इक अर्जी प्रावधान हा, जेह्ड़ा किश खास मकसदें लेई आंदा गेआ हा ते राष्ट्रपति हुंदे कोल उसी खारिज करने दा अधिकार ऐ। सुप्रीम कोर्ट ने आखेआ जे जम्मू कश्मीर गी भारत च शामल होने मगरा कोई संप्रभुता नेईं थ्होई। अदालत ने आखेआ जे होरनें राज्यें आह्ले लेखा जम्मू कश्मीर गी आंतरिक संप्रभुता हासल नेईं ही। सुप्रीम कोर्ट ने दफा 370 गी हटाए जाने दे केंद्र दे फैसले गी बरकरार रखदे होई निर्देश दित्ता ऐ जे जम्मू कश्मीर लेई तौले सवां तौले राज्य दा दर्जा ब्हाल कीता जा ते अगले ब'रै 30 सितंबर तोड़ी असैंबली दे चुनां कराए जान। अदालत ने जम्मू कश्मीर सवां लद्दाख गी बक्ख करियै केंद्र शासित राज्य बनाने दे फैसले गी बी वैध करार दित्ता ऐ। 5 अगस्त 2019 गी सरकार ने जम्मू कश्मीर दे द'ऊं केंद्र शासित राज्य जम्मू कश्मीर ते लद्दाख बनाई दित्ते हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दफा 370 हटाने बारै सुप्रीम कोर्ट दे फैसले गी ऐतिहासिक गलाया ऐ। अदालत ने 5 अगस्त 2019 गी संसद आसेआ लैते गेदे फैसले गी संवैधानिक तौरै पर वैध करार दित्ता ऐ। श्री मोदी होरें इक सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे एह्दे कन्नै जम्मू कश्मीर ते लद्दाख दी जनता लेई मेद, प्रगति ते एकता दे ऐलान गी परतियै बल थ्होग। प्रधानमंत्री होरें जम्मू कश्मीर ते लद्दाख दे लोकें गी भरोसा दित्ता जे उंदे सुखने गी पूरा करने बारै सरकार दा ध्येइया पक्का रौह्ग। उ'नें आखेआ जे सरकारै एह् यकीनी बनाने दा ध्येइया कीते दा ऐ जे ना छड़ी प्रगति लोकें तोड़ी पुज्जै, सगुआं दफा 370 करी पीड़ित, सभनें कोला वंचित ते समाज दे दबोए लतड़ोए दे तबकें गी इस फैसले सवां फायदा होग। उधमपुर दे लोकें जम्मू कश्मीर सवां 370 हटाए जाने बारै सुप्रीम कोर्ट दे फैसले दा खु'ल्ले दिलै कन्नै स्वागत कीता ऐ। जि'यां गै अज्ज सुप्रीम कोर्ट दा फैसला आया, शैह्रा दे लोक ढोल बजांदे होई शिड़कें पर आई गे। लोक खुशी कन्नै नच्चन लगी पे ते देशभक्ति दे गीत गान लगी पे। भारत माता दी जय दे नारे लांदे होई लोक मठेआइयां बंडा करदे हे। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई साबका विधायक बलवंत सिंह मनकोटिया होरें आखेआ जे ऑनरेबल सुप्रीम कोर्ट का जो फैसला है, पूरे जम्मू कश्मीर और पूरे भारत और पूरे दुनिया के लोगों की निगाहें इस फैसले के ऊपर टिकी थी। जनता चाहती है, जम्मू कश्मीर का हर बच्चा बच्चा ये चाहता है कि 370 जिस तरीके से 5 अगस्त 2019 को पार्लियामेंट में जो कानून आया और 370 को पूरे तरीके से हटाया, सिर्फ उसकी एक क्लॉज रह गई। जो फैसला है, ये वही रहना चाहिए। और सुप्रीम कोर्ट ने भी लोगों की जो उम्मीदें थी, उसके अकॉर्डिंगली और लॉ के अकॉर्डिंगली उन्होंने फैसला जो दिया है। भारती जनता पार्टी जम्मू कश्मीर दे महासचिव ते साबका एमएलसी विबोध गुप्ता होरें आखेआ जे सुप्रीम कोर्ट आसेआ जम्मू कश्मीर ते लद्दाख सवां दफा 370 ते दफा 35ए गी हटाए जाने दे फैसले गी संवैधानिक तौरा पर वैध करार देने कन्नै जम्मू कश्मीर ते लद्दाख दे लोकें गी न्याऽ थ्होआ ऐ। उ'नें नागून ब्लाक डूंगी च इक सार्वजनिक किट्ठे अग्गें भाशन दिंदे होई एह् गल्ल आखी। उ'नें दफा 370 ते 35ए गी 5 ब'रे पैह्लें रद्द कीते जाने कन्नै जम्मू कश्मीर च बदलाव होआ ऐ ते लोकें दी जिंदगी च दूर तोड़ी असर पाने आह्लियां ते संदोख पजाने आह्लियां तब्दीलियां आइयां न। नेशनल कांफ्रेंस दे उपाध्यक्ष उमर अब्दुल्ला होरें एक्स पर लिखी दी पोस्ट च आखेआ जे ओह् फैसले कोला निराश न, उआं हताश नेईं हैन ते संघर्ष बरोबर जारी रौह्ग। डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव आजाद पार्टी दे प्रमुख गुलाम नबी आजाद होरें आखेआ जे फैसला दुखी करने आह्ला ते मंदे भागें आह्ला ऐ, उआं इसी स्वीकार करना होग। कांग्रेस ने मंग कीती ऐ जे केंद्र गी जम्मू कश्मीर च जिन्ना मुमकिन होई सकै तौले सवां तौले चुनांऽ कराने लोड़चदे न ते राज्य दा दर्जा ब्हाल कीता जा। पार्टी दे सीनियर लीडर अधीर रंजन चौधरी होरें आखेआ जे दफा 370 शुरुआत सवां गै इक अर्जी उपाऽ हा। चौधरी होरें आखेआ जे केंद्र सरकार गी एह् दस्सना लोड़चदा ऐ जे केंद्र शासित प्रदेश च चुनांऽ कोल्लै कराए जाने न। बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। विकसित भारत संकल्प यात्रा अज्ज सांबा दे चचवाल पुज्जी। इस यात्रा च जल शक्ति मैह्कमे दे माली आयुक्त शालिन काबरा होर शामल होए, जिनें दो पानी सप्लाई स्कीमें दा उद्घाटन कीता। काबरा हुंदा डीडीसी मैंबरें, पंचायती राज इदारें दे नुमाइंदें ते मुकामी लोकें स्वागत कीता। इस मौके बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ लाए गेदे स्टालें दा बी उनें जायजा लेआ। इस मौके पर साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई शालिन काबरा होरें आखेआ। हर एक व्यक्ति जो एलिजिबल है, उसको उस स्कीम का फायदा पहुंचाया जा रहा है आज की तारीख में। ये देश के हर एक प्रांत में नहीं है, लेकिन यहाँ है और इसी कारण से हम सभी को इन विकसित भारत की राह पे हम आगे बढ़ चुके हैं और मुझे पूरी उम्मीद है कि जिस पुरजोर तरीके से ये संकल्प हम सब ने लिया है, हम इस विकसित भारत संकल्प यात्रा में जो इसका ऑब्जेक्टिव है, उसको पूरी तरह से अचीव कर पाएंगे। विकसित भारत यात्रा इक जतन ऐ दूर दरेडे ते पछेत्तरे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें तगर पुज्जने दा। इस सिलसिले च विकसित भारत संकल्प यात्रा जम्मू दे आर एस पुरा च पुज्जी। इस मौके आम लोकें गी केईं सारी स्कीमें बारै दस्सेआ दसाया गेआ। मैडिकल शिविर दौरान लोकें दी सेह्त सरबंधी जांच कीती गेई। प्रधानमंत्री स्वनिधि योजना तैह्त दोआर कर्ज दित्ते गे, बैंक खाते खोले गे ते आभा आईडी बनाए गे। इस मौके पर साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई लाभार्थी ने आखेआ। मेरा नाम रचना है। कैंप लगा है आधार कार्ड लिंक करवाने के लिए, तो मुझे लोगों से भी गुजारिश है कि आप भी आएं, यहाँ पे अपना आधार कार्ड लिंक करवाएं। जो आप नहीं करवा सकते हो तो आप यहाँ पे आकर करवाएं। हम गवर्नमेंट का शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने इधर आके कैंप लगाया कि हमें दूर नहीं जाना पड़ा। सरकारी डिग्री कालेज किश्तवाड़ दे अमले ते विद्यार्थियें बी अज्ज विकसित भारत @2047 जतन दे सरबंधै च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै गल्लबात कीती। इस मौके प्रधानमंत्री होरें भारत दी समर्थ गी निश्ठा, भरोसे ते मजबूत नेतृत्व कन्नै पूरा करने दी जरूरता पर जोर दित्ता। उनें आखेआ जे भारत आस्तै इयै स्हेई समां ऐ जिसलै युवाएं गी विकसित भारत बनाने आस्तै इस अमृतकाल दा इस्तेमाल पक्क गै करना लोड़चदा ते मुल्ख गी 2047 तगर विकसित भारत बनाने लेई मिशन दी भावना कन्नै कम्म करना चाहिदा। इस मौके पर बोलदे होई उनें आखेआ। ये भारत के इतिहास का वो कालखंड है जब देश एक क्वांटम जंप लगाने जा रहा है। हमारे इर्द गिर्द ही ऐसे अनेक देशों के उदाहरण हैं जिन्होंने एक तय समय में ऐसा ही क्वांटम जंप लेकर खुद को विकसित बना लिया। कालेज दिएं प्रिंसिपल डाक्टर ज्योति परिहार होरें बी इस मौके विद्यार्थियें गी संबोधित कीता। उनें आखेआ जे हर इक गी अपना फर्ज इक जिम्मेदार नागरिक आह्ला लेखा निभाना लोड़चदा। विकसित भारत संकल्प यात्रा तैह्त आईसी वैन्स पुंछ जिले दी मेंढर, मनकोट, लसाना मंडी बगैरा थाह्र बी पुज्जियां। सूचना, शिक्षा ते प्रसार प्रचार आह्लियां एह् गड्डियां पुंछ जिले दी सलोत्री, हारी ते राजपुरा थाह्र ते होरनें इलाकें च बी पुज्जियां। विकसित भारत संकल्प यात्रा दा मकसद ते मुक्ख करी ध्यान सरकार आसेआ चलाई जा करदी बक्ख-बक्ख स्कीमें गी शैह्री ते ग्रामीण इलाकें तगर पजाना ऐ। इस मौके पर साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई लाभार्थी ने आखेआ। अभी मोदी साहब ने हमें पक्के मकान के पैसे दिए, शुक्रिया। रहने के लिए आराम हो गया। लोअर सांगला में रहने वाला हूँ। पहले हमें घर में बाथरूम नहीं थे, अब हमें एसपीएमजी के तहत बाथरूम दिए गए और लिहाजा हम गवर्नमेंट की बहुत शुक्रगुजार हैं कि अब हमें घर में फैसिलिटी मिल गई है। विकसित भारत संकल्प यात्रा जतन ऐ पूरे पराते विकास आह्ली भेठा। इस सिलसिले च रियासी च बी कार्यक्रम आयोजित कीता गेआ। आईसी गड्डियें दा स्वागत रियासी दे डिप्टी कमिशनर विशेष महाजन होरें पंचायती राज इदारें दे नुमाइंदें आसेआ कीता गेआ। आईसी वैन्स राएं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे स्नेह बी दस्सेआ जा करदा ऐ। मगरा लोकें मुल्ख गी 2047 तगर विकसित मुल्ख बनाने लेई सगंध बी चुक्की। इस यात्रा दा मकसद सरकार आसेआ चलाई जा'रदी भलाई बेहतरी आह्ली स्कीमें बारै आम लोकें गी जानकारी देना ऐ तां जे इस स्कीम थमां लाह् 100% लक्षित लाभार्थी तगर पुज्जी सकै। इस मौके पर साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई लाभार्थी ने आखेआ। सीरा पचेल दा रौह्ने आह्ला, में इक गरीब बंदा, माराज, ध्याड़ी लाने आह्ला। मेरे कोल कच्चा मकान था जनाब, बाल बच्चे दा, मेरा में मकान नेईं बनाई सकदा। कोई मोदी साहब ने कोई मदद कीती, कोई मकान दे पैसे दित्ते, मिगी मकान दा पैसा मिलेआ, मेरे किस्सा बाजाबता थ्होई आ, ब्लाक आह्ली बी थ्होई, ओह्की बी थ्होई आ, दूई आ। में मकान जेह्ड़ा माड़ा मुट्टा त्यार करी ओड़ेआ जनाब। में शुक्रगुजार करदा माराज मोदी साहब जेह्ड़ा, जि'नें असें मकान गरीब दा पैसा दित्ता। रामबन जिले दी लड़वाल, चंपा ते द्रमुंड पंचायत च संकल्प यात्रा पुज्जी। इस मौके आईसी वैंत लोकें गी बक्ख-बक्ख सरकारी स्कीमें बारै फिल्में राएं जानकार बना करदियां न। इस मौके पर पोषण अभियान ते आयुष्मान भारत तैह्त मैडिकल कैंप बी लाए गे। मगरा पंचें, सरपंचें दी अगुवाई च संकल्प सगंध बी चुक्की गेई। सरकारी स्कीमें दी जानकारी देने लेई लोकें च कताबचे, पर्चे, कैलेंडर बगैरा बी बंडे गे। इस मौके पर साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई लाभार्थी ने आखेआ। मेरा नाम ललिता देवी है। मैं पंचायत लदवाल, गांव कोठरी से हूँ और मैं मोदी जी का बहुत-बहुत शुक्रिया अदा करती हूँ, क्योंकि हमें मकान मिला है। प्रधानमंत्री योजना के तहत से हमें मकान मिला है। बहुत अच्छा अब हमें महसूस हो रहा है। और पहले हमारा टूटा-फूटा मकान था, अब अच्छा मकान दिया है उन्होंने। मैं उनका बहुत-बहुत शुक्रिया अदा करती हूँ। आखर च खास-खास खबरां इक बारी परतियै। सुप्रीम कोर्ट ने दफा 370 हटाए जाने आह्ले फैसले गी बरकरार रक्खेआ ऐ। जम्मू कश्मीर गी परतियै राज्य दा दर्जा देने ते सितंबर 2024 तोड़ी असैंबली चुनांऽ कराने दे बी निर्देश दित्ते न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दफा 370 हटाने बारै सुप्रीम कोर्ट दे फैसले गी ऐतिहासिक करार दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे अदालत ने पूरी सूझबूझ कन्नै एकता दी भावना गी निग्गर कीता ऐ, जेह्ड़ी भारत दी जनता गी पूरी चाल्ली इक दूए कन्नै जोड़दी ऐ। जल शक्ति मैह्कमे दे माली आयुक्त शालीन काबरा होर पंचैत झजवाल च विकसित भारत संकल्प यात्रा च होए शामल। ते जम्मू खित्ते च विकसित भारत संकल्प यात्रा बरोबर जारी। यात्रा दरान सरकारी स्कीमें बारै फैलाई जा करदी ऐ जागरूकता। खबरां समाप्त होइयां।